आज की शुरुआत गोबर पाथने के साथ। राम राम जी सभी नै, और साथ में हरियाणा दिवस की आप सभी को बहुत बहुत बधाई हो। हरियाणा न केवल मेहनत, एकता और संस्कार से, बल्कि खेती बाड़ी और दूध दही के खाणे में और खेलां में आगे है, बल्कि बोली में भी और लोकगीत में भी, नृत्य में भी, और जितनी भी सांस्कृतिक परंपराएं हैं, रागनी की मिठास भी, इन सब में अपनी अलग पहचान बनाए राखै है। और गांव में बसे अपनेपन की भावना आज भी कहीं ना कहीं जीवित है। तो ये थी हरियाणा दिवस के बारे में कुछ थोड़ी सी मेरी लाइनें। इतनी देर में मेरे ने गोबर भी पाथ लिया था। गोबर में अच्छे तै पाणी मिला कै नै और सुक्का मिला कै नै और फिर गोसे बना लिए थे। फेर मन्नै बछिया की खोर हूस दी थी और हूसे ओड़ एक तसले में घाल कै नै और जित गोबर पाथ्या करूँ उत गेर दिया करूँ। फेर मैं ल्याई थी बछिया का तूड़ा, आज बाट नहीं बनाई थी मन्नै, नहीं रांधी थी। तो पाणी में सानी भे कै नै ऊपर तै चून मिला दिया था। अर इसनै कहत न्यू हो जा है कि तेरी बाट गेर दी थी, फेर भाज ले है, गाय तै भी नहीं रुक्या जाता। गाय बांध कै नै अर मन्नै जो देसी गीजर था वो भी उठा लिया था। इसनै धो कै नै अच्छे तै साफ कर लूंगी, इब ठंडा हवा है, इसकी भी जरूरत पड़ेगी। फेर मैं अपने ये दो कद्दू तोड़ ल्याई थी, घिया थी। Our tiger new कहो था, "ले मेरे ती दे दे, मैं ही ले जाऊंगा।" मैं कहा, "तू रहण दे, मैं ही ले जाऊंगी।" फेर मैं अपने किचन गार्डन में और सब्जी देखण लागी थी, मैं कुछ लाग रही है तो बताऊ लाग रहे थे, वे छोटे छोटे थे। फेर मैं कहा, "बताई न रहण दे, हाँ, ये दो सब्जी बनावांगे, इतने में ये हो जाएंगे।" फेर मैंने तोरी देखी, एक तोरी तो पकी उड़ थी और छोटी थी, एक दो दिन में और हो जावेंगी, एक सब्जी की और लाग रही थी। ये उठा कै नै मैं आ गई थी नींबू के पास। नींबू के पास आकै नै मैंने चार नींबू तोड़े। फेर मैं लेगी सब्जी नै अंदर, अंदर सब्जी रख कै आई थी। फेर मैंने जो कपड़े धो राखे थे उननै तारण लागी थी। कपड़े तार तार कै नै एक कुर्सी पे गेरण लागी थी। बीच में मैंने ये जो अचार धूप में रख राख्या था, यो भी संभाल लिया था, मगर इसनै भी साथ में ही अंदर रख दी हूँ। एक साबत नींबू घाल राख्या है, एक काट कै घाल राख्या है। दोनों खट्टे मीठे हैं, पर अलग अलग तरीके तै घाल राखे हैं। डिब्बे बंद करकै नै मैं धर आई थी भीतर, और फेर टाइगर फेर शैतानी करण लाग्या था। इसके साथ थोड़ा हा खेल कै नै और जो बचे हुए कपड़े थे वे भी उतार लिए थे। और साथ के साथ मैं करण लागी थी इनकी तह, तह आला की तह करूँ थी, प्रेस के रख दिए थे कुर्सी पे। फेर आ गई थी मेरी जेठानी, तो चल रही थी बातें और चाय पी रहे थे। फेर ये ले आई थी लस्सी, बोले कढ़ी बनावांगे। मन्नै इतनै सब्जी चीर दी थी, देख्या तो डिब्बे में बेसन नहीं था। फेर मन्नै ये आलू और राल की सब्जी बना दी थी आज की।